नमस्कार प्रणाम। कन्हैया कुमार के कांग्रेस अब लग रहा है कि कांग्रेस हाईकमान लॉन्च करते और ओकरा में प्रदेश अध्यक्ष अखिलेश प्रसाद सिंह के हालत एक तरह से कहल जा सका है कि काफ़ी खराब कर देवल जा रहा है। आखिर कन्हैया कुमार के नेतृत्व में और जो प्रभारी बनावल गेलथिन है कृष्णा अलावरू, तो उनका नेतृत्व में अगर पदयात्रा यात्रा अगर भितहरवा से, जहाँ से गांधी जी कैलथिन हल पदयात्रा शुरू चंपारण से, तो वहाँ से अगर कन्हैया कुमार के पदयात्रा होती ओकरा में पूछल न गेले है अखिलेश प्रसाद सिंह, तो साफ संदेश प्रदेश अध्यक्ष के देवल गेले है कि तोर नेतृत्व से, यानी अखिलेश प्रसाद सिंह के नेतृत्व से कांग्रेस हाईकमान यानी पूरे कांग्रेस के दिल्ली के तमाम नेता, चाहे राहुल गांधी होथिन, चाहे प्रियंका गांधी, चाहे सोनिया गांधी, चाहे खड़गे जी, कोई संतुष्ट न हथिन। आ यही वजह है कि कृष्णा अलावरू के उनका जब भेजल गेलै तो अखिलेश प्रसाद सिंह से कोई राय विचार विमर्श न कयल गेलै। और यही बात कन्हैया कुमार के भी जब भेजल गेलै है बिहार, तब भी उनका से कोई पूछताछ न कयल गेलै। एकर मतलब है कि अखिलेश प्रसाद सिंह पर जे एक लेबल, एक टैग लग गेलै है, एक उनका ऊपर एक यह आरोप कहल जा सका है, अगर आसान शब्दों में कहल जाए, कि वो राजद पार्टी के या लालू प्रसाद यादव के पिछलग्गू हो गेलथिन है अपने भी, और पार्टी कांग्रेस के भी बना देलथिन है। तो ये बहुत दिन तक कांग्रेस नेतृत्व जो है वो बर्दाश्त करे की स्थिति में न है। कांग्रेस की अवस्था अगर इसी तरह से होते रहते, हर जगह बी टीम, उत्तर प्रदेश में सपा के समाजवादी पार्टी के यानी अखिलेश यादव के बी टीम, बिहार में लालू प्रसाद यादव के बी टीम, तो इसी तरह से अगर चलते रहती कांग्रेस तो कहीं ना कहीं आवे वाला समय में, जो कि एक कांग्रेस से युवाओं के, कांग्रेस के सपोर्टर के एक सपना है कि राहुल गांधी के नेतृत्व में जो है देश के उनका प्रधानमंत्री बनावल जाओ, ओकरा लगी जो है एक मेहनत जो कर रहे हथिन जो तमाम युवा नेता हथिन और फिर जो भी सीनियर भी नेता हथिन, तो वो तो सपने पूरा न होती। हर जगह अगर कांग्रेस जो है वो उतना सांसद के संख्यो न होती, तो एकरा से अब लग रहा है कि कांग्रेस यह मान के चल रहा है कि जे बी टीम वाला जे एक सोच विचार है कि बी टीम कोई एक वहाँ क्षेत्रीय पार्टी हो, हालांकि सब जितना क्षेत्रीय पार्टी के अभ्युदय या उदय जो होले हो कांग्रेस के खिलाफ में ही होले है। क्षेत्रीय पार्टी के देश में जे बाढ़ अले है, जे जे इतना काफ़ी कुछ जे पार्टी के उत्पत्ति होले या उभार होले है, वो सब कांग्रेस के विरोध में होले है। आवाज़ जो है कांग्रेस के समर्थन से ही सब क्षेत्रीय पार्टी एक तरह से कहल जा सका है कि एक एक नया अपने ढंग के सत्ता में आवे लगी एक प्रयास कर है। अपने घर परिवार के बाल बच्चा के भी ओकरा में खूब बढ़ावा दे रहा है। ओकरा में अखिलेश प्रसाद, अखिलेश यादव भी हो सका हथिन उत्तर प्रदेश में, एकरा में बिहार में लालू प्रसाद यादव हइये हथिन, पूरा परिवार के तमाम सदस्य राजनीति में हथिन। लेकिन राहुल गांधी के सपना के का होती, तो ऐसे में अखिलेश प्रसाद सिंह पर अब सीधे लग रहे है कि उनका सहन करे की स्थिति में न है। आ एगो संदेश भी देवल जा रहा है, ये भी समझे के जरूरत है कि कन्हैया कुमार के जब उनका नेतृत्व में, कन्हैया कुमार के नेतृत्व में जब पदयात्रा यात्रा के शुरुआत होते, तो ये अखिलेश प्रसाद सिंह के तो अपने समझे के चाहे कि इस्तीफा दे देवे के चाही प्रदेश अध्यक्ष से, लेकिन इतना का नैतिकवान हथिन अखिलेश प्रसाद सिंह के जे इस्तीफा दे देथिन। जैसे ही घोषणा होले हल कि कन्हैया कुमार के नेतृत्व में पलायन रोको, नौकरी दो, पलायन रोको, यात्रा पदयात्रा चलते, तो तबहिए उनका ये काम कर देवे के चाह हली, लेकिन उनका कैलथिन न कैलथिन। अब दोनों के बीच में जिस तरह के दोनों के लॉबी बन रहा हो, तो एक तरफ जब कन्हैया कुमार कांग्रेस हाईकमान के भेजल प्रत्याशी हथिन या कांग्रेस के भेजल युवा नेता हथिन, और ओकरा ऊपर उनका जो हाथ है कृष्णा अलावरू के जो प्रभारी बनावल गेलथिन है, तो अखिलेश प्रसाद सिंह कौन अभियान और कौन चीज़ से विरोध कर पैथिन, जबकि वो उनके बारे में खुद बतावल जाए कि वो राहुल गांधी और प्रियंका सोनिया गांधी के करीबी हथिन, ई चलते प्रदेश अध्यक्ष बनल हथिन। तो अब इनकर दिन लग रहा है कि कहीं ना कहीं अखिलेश प्रसाद सिंह के प्रदेश अध्यक्ष से कहीं ना कहीं हटावल जीतो और दूसरा के यहाँ बनावल जीतो। संभव हो कि कन्हैया कुमार के ही प्रदेश अध्यक्ष बनावल जाए। और यह भी है कि एक भूमिहार की जगह दूसरे भूमिहार के शिफ्ट कल जा रहे है। तो बिहार के राजनीति में अब कांग्रेस बी टीम में बन के रहला तैयार न है और कहीं ना कहीं ये टीम बने के कोशिश कर रहे है। ओकरा में कृष्णा अलवरू की कन्हैया कुमार की भूमिका अहम मानल जा रहा है। काहे कि कन्हैया कुमार के पूरा लालू परिवार पसंद न कर है। काहे कि एक चुनौती मिलती कन्हैया कुमार से तेजस्वी यादव के मुख्यमंत्री बने में प्रत्याशी के तौर पर दोनों नेता में तुलना कल जीती, तो ओकरा में अगर बातचीत में और तमाम तर्क कुतर्क में अगर कन्हैया कुमार आगे निकल जाथिन तो निश्चित तौर पर तेजस्वी यादव से उनका माइलेज मिलती, उनका एक लीड मिलती। ये बात लालू प्रसाद यादव के पसंद कैसे हो सके? वो चाहथिन कि उनका बेटा बिहार के मुख्यमंत्री बने, बिहार के नेतृत्व करे। तो ऐसे में अब दोनों के बीच में संबंध लग रहा है कि खराब होवे की स्थिति है। अब जितना ये भी कहल जा रहा है कि लालू प्रसाद यादव फोन फान कर रहे हैं राहुल गांधी के और कांग्रेस के तमाम नेताओं के, लेकिन ये तभी समझल जीती कि का ओकरा में उनकर कांग्रेस के पदयात्रा रुक जीते। अगर जैसे ही लॉन्चिंग के बात हो रही है, जैसे ही कन्हैया कुमार के प्रमोट करे के बात हो रही है, तो उसे में लालू प्रसाद यादव विरोध भी करथिन तो कैसे कौन आधार पर करथिन? तो यह अब लग रहा है कि कन्हैया कुमार निश्चित तौर पर बोलथिन। और पलायन की जहाँ तक बात है तो नीतीश कुमार के शासन में तो 20 साल में, लगभग 20 साल में लाखों आदमी के नौकरी मिल रही है। तो वो तो तुलना कल जीती कि 1990 के दशक में जब लालू प्रसाद और उनका पूरा परिवार सत्ता में हले, राबड़ी देवी मुख्यमंत्री हलथिन, तब पलायन रोके के लागी कौन चीज के उपाय कल गए हल? यह भी तो तुलना होते, भी सबके डाटा निकालल जीती, आंकड़ा निकालल जीते। तो का इशारा जो है पलायन रोको वाला मुद्दा का लालू प्रसाद यादव के इशारा करके प्रोग्राम कल जा रहा है, यह भी देखे के है। काहे कि पलायन रोको नीतीश कुमार में तो यथासंभव कोशिश कल गए है। विकास मॉडल एगो जितना बिहार के पास संसाधन है, रुपया पैसा केंद्र दे है, ओकरा में नीतीश कुमार तो खुद भ्रष्टाचार भी न कलथिन है, उस तरह से उन पर भ्रष्टाचार के आरोप भी न लगा है। तो कहीं का कन्हैया कुमार के या फिर कांग्रेस के ये पद यात्रा यात्रा पलायन रोको नौकरी दो इशारा का राजद या लालू प्रसाद यादव की तरह है, यह भी देखे की ज़रूरत है। तो अब कन्हैया कुमार लग रहे है कि अखिलेश प्रसाद सिंह पर भारी पड़ रहा है और आवे वाला समय में ये साफ हो जीती कि अखिलेश प्रसाद सिंह कितना दिन अध्यक्ष रहथिन और अध्यक्ष रहथिन तो ओकरा में कन्हैया कुमार के साथ उनकर बना है कि ना बना है, या दोनों में फिर झगड़ा लड़ाई हुआ है, दोनों में कहीं ना कहीं पावर लगी टसल हुआ है, शक्ति लगी प्रदर्शन लगी टसल भी हो सका है। तो तमाम तरह की बात है, लेकिन फिलहाल कन्हैया कुमार अखिलेश प्रसाद सिंह पर भारी पड़ रहा हैं और उनका से आगे निकल रहा है हाईकमान की नज़र में। नमस्कार।